शिव समान दाता नहीं और विपत विडारण हार। लज्जा मोरी राखियो शिव नंदी के असवार। अरे सिमरूं सुर सत माय गजानंद तुझको ही ध्याऊं। अरे सिमरूं सुर सत माय गजानंद तुझको ध्याऊं। अरे गुरु को करूं प्रणाम शारदा को ये मनाऊं। अरे गुरु जी को करूं प्रणाम शारदा थाने मनाऊं। अरे नर नारी उपदेश है ने सुणजो चित लगा। अरे शिव शंकर रो ब्यावलो। शिव शंकर रो ब्यावलो। घणो हेत अंगलाय राम गुण गावो भाई। हेत अंगलाय राम गुण गावो भाई। अरे शरणे आया शिवनाथ नवे नंद पावो भाई। कवि लिख्यो, सिमरूं सुरसती माय गजानन तुझको ध्यावूं, और गुरु को करूं प्रणाम शारदा तोय मनावूं। नर नारी उपदेश है सुणजो सीत लगाय, शिव शंकर रो ब्यावलो मैं भणूं हेत अंगलाय। अरे। तारकासुर नाम रो दैत्य हिमालय री कंदरा में जाए और एक पग रा अंगूठा रे माथे ब्रह्मा जी नाम रो उग्र तप करवा लागो। अरे। 12 वर्ष हुआ, ब्रह्मा जी महाराज तुष्टमान वे। अरे। और तारकासुर ने वरदान देणो मोड़ियो। खमा। जा तारकासुर, एक मुंडा ती मांगे जको ई दों। तारकासुर ब्रह्मा जी महाराज ने कियो रे, आप मने वसन दो तो मांगूं। अरे। ब्रह्मा जी महाराज के जा वसन है, जो तू एक मुंडा ती मांगेला वो हीज मळेला। मळेला। तारकासुर के जो आप मने वसन दियो, जो आप मने वरदान दो, जो आप म्हारे ऊपर प्रसन्न हो, तो तीन लोक और 14 भवन में मने कोई जीत सके कोई। ब्रह्मा जी महाराज विचार कीधो रे, तारकासुर बड़ी लंबी चौड़ी बात मांगी। अरे। जा तारकासुर, तीन लोक 14 भवन में कोई नी जीते, पण कोनो ती परो हुणे के महादेव जी रो पुत्र कार्तिक स्वामी अवतार लीधो तो वणो ती एक डर तो रेजे। अबे तारकासुर आपरी तपस्या परी छोड़े। अरे। और जावता तका इंद्र लोक रे माय देवतों ने ललकारिया। अरे। देवतों रा राजा इंद्र। खमा। इंद्र भगवान ने कहे, के तो मारे हाथे युद्ध करो। अरे। और नीतर इंद्रासन रो शासन छोड़े। विण टेम रे माय इंद्र भगवान मन में विचार कीधो। अरे। क्यों रे अठे 33 करोड़ देवी देवता है। है। और एकलो अठे लड़वा आयो। अरे। तीन बार तारकासुर और देवतों रे हाथे लड़ाई हुई। अरे। पण तारकासुर जीतवा दिए कोई नहीं। जतरे भगवान रे बात राखणी, हाथ रे माय सतार लीधोड़ी। अरे। और नारद मुनि नारायण नारायण करता आवे ऊभा। रिया। इंद्र भगवान हाथ जोड़े नारद मुनि के, हे भगवान। अरे। 88,000 ऋषि है, पण नारद रे समान कोई ऋषि नी है। अरे। 50 करोड़ पृथ्वी है, पण भारत रे समान कोई भूमि नी है। अरे। 900 नदियां है, पण गंगा रे समान कोई नदी नी है। नी है। संसार में कई पदार्थ है, पण मोनखा जेड़ो कोई पदार्थ नी है। अरे। चार युग है, पण कलयुग रे समान कोई युग नी है। अरे। अण वास्ते मोने आ बात बताओ, तारकासुर जीतवा नी दी, अणो कारण कोई? है। नारद मुनि के ओ थोने नी जीतवा दिए। अरे। क्योंकि अणे ब्रह्मा जी रो वरदान लीधोड़ो है। अरे। अने जीतवा रो एक उपाय है। अरे। कैलाश में जाओ और शिव जी री समाधि खोलावो। अरे। मृत्यु लोक में जाओ, अमिया पार्वती री खबर लावो। खमा। और शिव पार्वती रो ब्याह वे, कार्तिक स्वामी अवतार लिए तो वणो रा हाथ ती मरे, नीतर मरे कोई। नी। इंद्र भगवान हाथ जोड़ी ने नारद मुनि के, मोरी भलाई रे वास्ते आप ही पधारो। अरे। और आप वो काम करो तो ठीक है। वे है। नारद मुनि आपरो मन विमान ले। अरे। नारद मुनि रे साधन केड़ो पाड़े? खमा। मन विमान। अरे। मन ती वेग चले। अरे। विचार करे के अठा ती जोधपुर जाणो तो गिया बस। गिया। विचार करनो जाणो है हाथू कोई वे। अरे। नारद मुनि आपरो मन विमान ले और सात सुरग पार परा करे और कैलाश में आवे ऊभा रिया। रिया। शंकर भगवान री समाधि माथे आया, भोलेनाथ ज्ञान ध्यान री पलक में विराजमान है। अरे। नारद मुनि नरम पड़े हाथी आसन बिछावे, शिव जी रे सन्मुख जाइन बैठा। रिया। थोड़ी टेम हुई, शंकर भगवान पल खोली, नारद मुनि देख्या, ओहो नारद, बड़ो आनंद हुओ, घणा दिनों मिलिया। अरे। नारद मुनि विचार कीधो रे, महादेव जी वाते वळिया तो आपों ने बोलवा रो मौको ही नी दिए। अरे। और आपरो काम पहला करो तो ठीक वे। अरे बोले नारद देव काया रो धर्म बसावो। अरे बोले नारद देव काया रो धर्म बसावो। अरे खटिया लगी अपार पर्वता मोय बतावो। अरे खटिया लगी अपार पर्वता मोय बतावो। अरे नहीं गम अमिया तणी ने का बताऊं तो। अरे प्राण छोड़ के चली पर्वता। प्राण छोड़ के चली पर्वता। अरे प्राण छोड़ के चली पर्वता। प्राण छोड़ के चली पर्वता। वर्ष द्वादश होए राम गुण गावो भाई। अरे वर्ष द्वादश होए राम गुण गावो भाई। अरे शरण आया शिवनाथ नवे नंद पावो भाई। बोले नारद देव काया रो धर्म बसावो। अरे। और खदिया लगी अपार पार्वता मोय बतावो। बतावो। भोलेनाथ ने नारद मुनि कह रे, भगवान आप एकला विराजमान हो। अरे। माता पार्वती कटे? अरे। सती कटे? खमा। भोलेनाथ हंसवा लगा, रे नारद, नहीं गम अमिया तणी का बताऊं तोय। तोय। मने पार्वती जी री कोई खबर नी है। राजा दक्ष रा यज्ञ में जाइन सती देह त्यागी थी। अरे। 12 वर्ष वे गया, मने सती री खबर है कोई नहीं। गम अमिया तणी का बताऊं तोय। तोय। प्राण छोड़ के सली पार्वती वर्ष द्वादश होय। 12 वर्ष हुआ, मने सती री कोई खबर है कोई नहीं। पण नारद, एक बात है, मारी समाधि ध्यान रे मांय सुरता की। अरे। के नारद मुनि ने बुलाऊं। खमा। और मृत्यु लोक में भेजूं। अरे। और सती री खबर लावे तो ठीक वे है। और नारद, थे तो बगर बुलाए आया, ओ कोम बढ़िया कीधो है। अरे। जाओ नारद, यूं करो। अरे। आप अठाऊं सीधा विधाता जी रे कने जाओ। जाओ। क्योंकि मृत्यु लोक मोटो घणो, यूं ठा पड़े कोनी के सती पार्वती जी कटे जन्म लीधो है। अरे। आप यूं करो, सीधा विधाता जी रे द्वार जाओ। जाओ। और विधाता जी ने पूछ लेजो के पार्वती जी जन्म कटे लीधो है। अरे। जो आपने सही एड्रेस परो मिली। नारद मुनि आपरो मन विमान ले कैलाश थी रवाने वे। अरे। और विधाता जी रे कने आया। आया। विधाता जी रे कने गया, विधाता जी नारद मुनि ने आवता देख्या। अरे। तो आपरा द्वार रे माथे होमी गया। खमा। क्यों रे नारद ऋषि आवे रिया। अरे। और अणोरे सामे नी जाऊंला, अणोरो स्वागत नी करूंला तो नाराज वे जाई। अरे। नारद मुनि रे होमा विधाता जी गया बराबर, नारद मुनि रे पाड़े आया ने पूछवा लागा। अरे। नारद तणे नजीक विधाता बात पुछाए। पुछाए। बराबर नारद मुनि पाड़े आया ने विधाता जी पूछियो। अरे। क्यों रे नारद मुनि, आप ऋषि हो। अरे। ब्रह्मा जी पुत्र हो और आप यूं रीसो बळियोड़ा कीकर हो? अरे। नारद तणे नजीक विधाता बात पुछाए। पुछाए। किण खिजाया देव को न कोई कारण तुम आए। आए। आपने रीह कणे बाळिया, आप किण कोम थी आया हो? अरे। नारद मुनि विधाता जी ने कहे कि फालतू बकवास नहीं करनो, जको पूछूं वणनो जवाब दियो। दियो। नहीं गम अमिया तणी का बताऊं तोय। तोय। नारद मुनि विधाता जी ने कहवे। अरे। कि मने सती पार्वती जी री खबर लेवा आयो। अरे। क्योंकि भोलेनाथ समाधि खोली है, भोलेनाथ पल खोली है। अरे। विधाता जी नारद मुनि ने आपरा दरवाजा माथे जवाब दीधो। अरे। के शास्त्र सारा ब्रह्मांड में रहे त्रिकाली देख। देख। मारे पाड़े शास्त्र नहीं है। अरे। के कणे मनख कटे जन्म लीधो है। खमा। ए शास्त्र तो है ब्रह्मा जी रे पाड़े है। अरे। शास्त्र सारा ब्रह्मांड में रहे त्रिकाली देख, देख। अरे शिष्ट दिष्ट से दूर है लाधा शंकर लेख। लेख। आप यूं करो, ब्रह्मा जी रे कने जाओ। अरे। और ब्रह्मा जी महाराज आपने खरी खबर परी दे। तो नारद मुनि विधाता जी ने और ब्रह्मा जी रे कने पहुंचिया। अरे। ब्रह्मा जी महाराज ज्ञान ध्यान री पलक में विराजमान। अरे। आगे खप्पर है, अरे। वेद है, शास्त्र है पढ़ियोड़ा। ब्रह्मा जी महाराज नारद मुनि देखिया, पल खोली। अरे। आओ पुत्र, आज किकर आवणो हुओ? अरे। क्यों रे, आप मने तारकासुर ने वरदान दीदो। खमा। और वो तारकासुर देवतों ने दुख दे रियो है। अरे। अण वास्ते सती पार्वती री खबर लेवा आयो। अरे। तो ब्रह्मा जी महाराज आपरा शास्त्र परा खोल और माता पार्वती जी रो एड्रेस बतावे नारद मुनि ने। अरे बोले ब्रह्मा देव नारद को वचन सुनाया। अरे बोले ब्रह्मा देव नारद को वचन सुनाया। को शंकर को जाय भेद तुम पंथ चलाया। को शंकर को जाय भेद तुम पंथ चलाया। करोड़ 99 कोस है ने नगर उज्जैनी गाम। अरे हिमाचल घर जन्म लियो। हिमाचल घर जन्म लियो। हिमाचल घर जन्म लियो। हिमाचल घर जन्म लियो। कंवर उसी को नाम राम गुण गावो भाई। अरे कंवर उसी को नाम राम गुण गावो भाई। अरे शरण आया शिवनाथ नवे नंद पावो भाई। बोले ब्रह्मा देव नारद को वचन सुनाया। सुनाया। ब्रह्मा जी महाराज बड़ा प्रसन्न हुआ। अरे। बोले ब्रह्मा देव नारद को वचन सुनाया। सुनाया। और को शंकर को जाय भेद तुम पंथ चलाया। चलाया। जाओ नारद मुनि, महादेव जी ने कहजो के जोन लेन जाओ जैड़ी बात करो। करोड़ 99 कोस है। अरे। कैलाश थी उज्जैनी करोड़ 99 कोस सेठी है। अरे। राजा हिमाचल रे घरे जन्म लीधो, वणोरो नाम पार्वती जी है। अरे। उमिया दे जी है। अरे। करोड़ 99 कोस है नगर उज्जैनी गाम। गाम। अने हिमाचल घर जन्म लियो न गवर उसी को नाम। जाओ आ खबर महादेव जी ने देजो। अरे। अबे नारद मुनि बड़ा खुशी हुआ। अरे। के जण कोम थी आयो वो कोम मारो पूरो वे गयो। अरे। मुनि मन भयो आनंद, पड़ियो ब्रह्मा के पाय। पान। ब्रह्मा जी महाराज रे पगे पड़िया। अरे। मुनि मन भयो आनंद, पड़ियो ब्रह्मा के पाय। पाय। और पोसिया जाय कैलाश पौर एक रे मोय। एक पौर रे माय दे कैलाश में। अरे। नारद मुनि खासा सेठी रिया न अळगा थी महादेव जी कह रे, नारद, कोई खबर मळी? अरे। के बापजी, अतरी क्यों उतावळ करो, हैंग खबर परी दऊं। अरे। अठा थी विधाता जी रे कने गियो, कोई खबर नी मळी। अरे। पसे कहूं ब्रह्मा जी महाराज मने कियो के करोड़ 99 कोस है नगर उज्जैनी गाम, ने हेमासळ घर जन्म लियो न गवर उसी को नाम। कियो नारद, थे गलती कीधी। अरे। कियो बापजी, गलती कानी कीधी, मूं तो सरनामो लेन आयो। अरे। के देख नारद, पहला म्हारो ब्याव दक्ष प्रजापति रे वटे हुओ। अरे। और वो ब्याव वना विधि थी हुओ। अरे। अण वास्ते सती ने आध गाळे देह त्यागणी पड़ी। अरे। अबे पहला आप उज्जैनी जाओ, मारो हकवण सही करे न आवो, रंग सोटना करावे न आवो। अरे। और पसे हावारो दन वे वंदन परणीजवा। जय। तो वे नारद मुनि कैलाश थी रवाने वे और उज्जैनी जाता तका मन रे माय विचार कीधो। अरे गवरां खड़ी कर जोड़ गुरु से अर्ज गुजारी। अरे गवरां खड़ी कर जोड़ गुरु से अर्ज गुजारी। अरे कां भेजत निरपाल, कहां तुम गाम सिधावो। कां भेजत निरपाल, कां बजकाल सजावो। मैं कहूं ज्यूं कीजिए तुम सुख से रो घर सो। अरे डोरी खोसे डोकरो। डोरी खोसे है डोकरो। पल मेरे खोसे तो ये राम गुण गावो भाई। अरे पल मेरे खोसे तो ये हरि गुण गावो। पावो भाई रे। गवरां खड़ी कर जोड़ गुरों से अर्ज गुजारी। गुजारी। और कहाँ भेजत नृपाल, कहाँ तुम गाम सिधावो। सिधावो। महाराज, आपने राजा राणी किए गाम भेजे, आप कठे जाई रिया हो? अरे। महाराज तो री तो आयोड़ी थी। अरे। महाराज के कठे जाऊं, स्वर्ग में जाऊं। अरे। मैं जाऊं स्वर्ग में, तुमरो सावो ले। ले। जाऊं कठे, मरतो जाऊं। अरे। पण ठेठ जावा रो ठा कोनी, पड़ी वठे ठे हो। अरे। मैं जाऊं स्वर्ग में, तुमरो सावो ले। ले। पड़सी वठे पीजरो, वठे करसां अर्पण दे। दे। पड़िया वठे करसां अर्पण। अरे। पार्वती जी के महाराज कोई खोटी नी वेणो। अरे। हात जन्म परा लियो तो थोंथी कैलाश में नी जवीजे। नी जवीजे। और मूं थोने एक सरल इलाज बताऊं। खमा। मैं कहूं ज्यूं कीजिए, तुम सुख से रहो घर सोय। सोय। ने डोरी खोसे डोकरो ने पल में खोसे तोय। तोय। जे महाराज परणीजवा रा महादेव जी रे मन वेई, अरे। तो आपने आज रात रात में इज कैलाश परा लेगी। लेगी। और थे जाणो के मूं हालीन जाऊं तो हात जन्म में जवीजे कोई नी। महाराज देखियो रे, राजा कहे ज्यूं करणो न कोई रोणी कहे ज्यूं करणो। अरे। बाईसा कियो जको बात सही है। अरे। महाराज घरे गया, भोजन बीजो जीमी, घर में हूता। हूता। और आधी रात री टेम रे मांय शंकर भगवान भुजा पसारी। पसारी। जो अधर रा अधर ब्राह्मण देवता ने लेके कैलाश में छोड़िया। अरे। एक पौर रात री वण टेम रा कैलाश में लेगा। अरे। ब्राह्मण देवता ओंखों खोली के कोरा भाकर ने कोरी झाड़ी देखी। अरे सा। जाणे सीतरणी में आयो। अरे। ब्राह्मण कह रे, मूं अठे कीकर आयो? अरे। विचार कीधो रे भाई, गवरां देजी कहता ज्यूं शायद मूं कैलाश में आयो। आयो। ध्यान लगायो। अरे। और शिव जी री समाधि रे माथे आया। आया। शंकर भगवान पल खोली, ओहो, ब्राह्मण देवता बूढ़ा आदमी माथे वेन रात निकली है। अरे। और कठा थी आया हो? खमा। बोले शंकर देव विप्र तुम कां से आया? आया। और सूने पर्वत पहाड़ यहाँ तुम कौन पठाया? अरे। महाराज आप कठा थी आया हो, कणे भेजिया है? अरे। महाराज देखियो रे, कोई कूड़ बोलो तो महादेव जी दक्षिणा बीजी हाई देई। अरे। के महाराज 6 महीना हुआ फरतो फरतो ने। अरे, हाले ना हो। अमर वीद होजतो होजतो ने। अरे। और आज अमर वीद लादा। अरे सा। ब्राह्मण देवता लगन री बात कीधी। कीधी। तो महादेव जी बड़ा खुशी हुआ। अरे। पण महाराज लगन वासो तो खरी, कणने लेन आया, म्हारे जैड़ा तो अठे बोनी में खलड़ियोड़ा घणा बैठा। अरे। क्योंकि नव नाथ 84 सिद्ध वठे तो अखंड धूणियो धुकावे। अरे। ब्राह्मण देवता वो लगन लेन वासनो मोड़ियो, वासता वासता मांय महादेव जी रो नाम आयो, के महादेव जी बड़ा प्रसन्न खुशी हुई गया। अरे। और नवनाथ 84 सिद्धों रे वा धूणी री भस्मी एक जगह भेळी करता। अरे। कोई नैनो मोटो पाखर वे ज्यूं। अरे। अबे महादेव जी कूदे न पड़िया, वण बोनी रा ढगला में गुलाल उड़ावणो मोड़ियो। अरे। जाणे कोई आधी पीळी बावळा आवती वे ज्यूं। अरे। ब्राह्मण देवता ओंखों रे आडे हाथ दीधा के अतरी कोई बोनी उड़ावे। अरे। शंकर भगवान गुलाल बीजो उड़ावे, आसन माथे आया। आया। और ब्राह्मण देवता ने महादेव जी रे वस में एक पोस पकवान परूसियोड़ो थाळ बाज आवीन तैयार हुओ। अरे। ब्राह्मण कह रे, ओ थाळ कठा थी लायो? अरे। क्योंकि ब्राह्मण देवता भूख तो लागोड़ी, रात निकलियोड़ी, माथे इन कियो रे, कहता वे तो खाऊं तो खरी। खमा। भोलेनाथ कियो, महाराज देखो कहूं प्रसाद पावो। अरे। महाराज वो भोजन ले जीमवा बैठा, जीमे सूटे तरपत हुआ है। देखिया। अबे महादेव जी के, देखो महाराज, थे लगन लेन जाता जाता डोकरा हुआ हो। अरे। और मैं तो अठे भाकरों में रहूं, मनकों रा व्यवहार में तो हमजो कोनी। अरे सा। और थोरे लगन रो दक्षिणा काऊं वे वोई मने ठा कोनी। अरे। लागे सोई लीजिए लगन रो दस्तूर। दस्तूर। मोड़ पलो मैं देऊं ककर पतर भरपूर। पूर। महाराज सेजे जैड़ा मोरे अठे गोल, धाराळा, काळा, पीळा सेजे जैड़ा भाटा है, बाकी कोई कोनी। अरे सा। ब्राह्मण कह रे कूड़ी बोलियो ने तो भाटा पले घाले। अरे सा। जाए कठे। 20 एक काकरा ली महादेव जी ब्राह्मण ने पले बोधाया। बोधाया। एक छोटो भगमो रूमाल ली भस्मी री बोनी री गोठड़ी बोधी। अरे। ब्राह्मण बैठो बैठो विचार कीधो रे, आ बोनी मने उपड़ावी कोई करी। अरे सा। आ भस्मी री गोठड़ी ले भोलेनाथ माथे मेली। मेली। और ब्राह्मण देवता ऊंग ऊंग रे माय प्रभात रो टेम पीळा हिंदूरिया दातार करता री वेळा हुई, वण टेम रा पासा है जको उज्जैनी आवे उभा रिया। रिया। ओंखों खली के उज्जैनी। अरे सा। ब्राह्मण कह रे, ओ तो वीजा ठीक लायो भाई। अरे सा। मन में विचार कीधो रे, कांकरा हूं भारे कीं मरो, ए तो नोखो रा। अरे। बे महादेव जी रा दीधोड़ा पत्थर हैंग नोखिया, 20 कांकरा राखिया। राखिया। क्यों, राजा हेमाजल ने बताऊं के आ थोरे जमाई सा एड़ी हीख दीधी है। अरे। तो हरम आवी तो 20,000 मोहरों देई। अबे ब्राह्मण देवता दरबार में आया। अरे। राजा हेमाचल कियो रे महाराज, पासा कीकर आया? अरे। रुपया पैसा लेन जाओ। अरे। पैदल नी जवीजे तो हाथी, घोड़ा, रथ, सवारी, पालकी लेन जाओ, पण जरूर जाणो पड़ी महाराज। अरे। महाराज के जाय आयो कैलाश, मोने कुण परवेण। परवेण। कैलाश में तो जाइन आयो, पण अण बात ने मोने कुण? अरे। जाय आयो कैलाश, मोने कुण परवेण। अरे। और शंकर घर सैलाण खोल के बताए। अरे। ये महादेव जी रा दीधोड़ा रिये बळते बाटा खोलिया के एक हीरो न बीजो पन्नो। पन्नो। मेल रे मांय अजवाळो हुओ। अरे। शंकर घर सैलाण खोल के बताए। बताए। एक हीरो दूजो पन्नो, ऐसी विघना माय। अरे। राजा असुंबे होय रिया, ब्राह्मण उदासी होय। अरे। राजा तो असुंबे रिया, जरूर महाराज जाइन आया, नीतर ओ माल लावे कठा थी। अरे। और ब्राह्मण हवळे हवळे मोळा पड़िया होठों रे माथे, सा रे माथे थर आवती वे जी। अरे। कियो रे महाराज, मोळा क्यों? रात रात में कैलाश जाइन आया, माया लेन आया। अरे। के हमें के जैड़ी बात कोनी। अरे सा। बणे दिया 10-20 था, दोष न दीजे कोई। कोई। महादेव जी रा कोई दोष नी था, 10-20 एक दीधा था। अरे। बणे दिया 10-20 था, दोष न दीजे कोई। कोई। हर दिया सो हीरा हता, पण करम में लखिया दोय। के महाराज, वे तो लखिया वे जको ईज मळे। अरे। जळ फाड़ूं जोखो वेटूं, झोंप भरूं घणी घणी। घणी। समदों में संख्या निपजे, कारी लगे करमों तणी। अबे भोलेनाथ। अरे। वो लगन आयोड़ो डोकरो तो राजी हुओड़ा। अरे। ब्राह्मण आपरे घरे गया, राजा हेमाजले तंबू है, मेलात है, बाजोट है, सब खरीदी करणी मोड़ी। मोड़ी। कियो रे भोलेनाथ री जोन, 33 करोड़ देवी देवता जोन में आवेला। अरे। अंदा शंकर भगवान विचार कीधो रे प्रजापति रो साख परो नेवतरो। अरे। एक दो बोनोलो दस्तूरी परी करो। करो। और 6 महीना रिया वियाव रा आडे जको धीरे धीरे जोन लेन जाणो है। तो भोलेनाथ कोई तो पाट री दस्तूरी बोनोलो री करे। माळण लायो हर रे हेव रो। मन मां घणो रे उमाव, माळण लायो हर रे हेव रो। अरे मन माहे घणो रे उमाव, माळा पेराई रे हर रा मुगट मां। अरे मोड़ियो है शंकर रो बियाव। अरे माळा रे पेराई हर रे मुगट मां। अरे मोड़ियो है शिव जी रो बियाव। पेलो बोनोलो ब्रह्मा ने दियो। अरे बेवाड़ी देवतों री पोंख। अरे पेलो रो बोनोलो ब्रह्मा ने दियो। अरे बेवाड़ी है देवतों री पोंख। ब्रह्मा रे आंगण पराजीमिया। कर कर अदकी रे खोंत। अरे ब्रह्मा रे आंगण पराजीमिया। अरे कर कर अदकी रे खोंत। बींदे वणिया रे घणा सोमणा। अरे परणी भोळा रे नाथ। अरे बींदे वणिया रे घणा सोमणा। अरे परणी शिव सिरदार। अरे माळण लायो हर रे हेव रो। अण प्रकार थी एक दो बोनोलो दस्तूरी कर। अरे। और भोलेनाथ ज्ञान ध्यान री पलक में विराजमान हुआ है। यूं करता अरे। धीरे धीरे 6 महीना पूरा हो गया। अरे। तेरस ने होमवार रे दिन महादेव जी रो ब्याव। अरे। थोड़ो एक दिन रियो। अरे। तीजापुर रो टेम हुओ। खमा। और शंकर भगवान आसन ने नीचे गोंजा री पड़ीकी होजता। अरे। कागद हाथ में आयो। आयो। भोलेनाथ देखियो रे खाली कागदियो काढणो। अरे। देखे जी तो लगन रो कागद। अरे। तेरस रे दन ब्याव और तेरस रे दन तीजा पोर रो महादेव जी वो कागज हाथ में लीधो। लीनो। तेरस तीजा पोर रो हर लगन लियो हाथ। हाथ। महादेव जी मातो धूणियो। अरे सा। क्यों रे गजब वे गया। अरे। नीठा नीठ तो पाटियो थाले पड़ियो। अरे। और हकमण घणो दोरो कीधो। अरे सा। और अबे हावो तो सूखा, क्योंकि तेरस रो ब्याव ने तीजा पोर तो अठे हुई री। अरे। तेरस तीजा पोर रो हर लगन लियो हाथ। हाथ। और उण वेळा पूछे है नंद केसर को वात। वात। महादेव जी ने पछतापो करता देखिया, नोदिये कियो, बापजी मातो कीकर धूणो? अरे सा। अरे नोदिया मन में कोड अपार, आज हुआ अभाग ने रिया कुंवारा। अरे सा। नोदिया मन में परणीजवा रा कोड था। अरे। लेकिन हमें हावो सूखा पछे राजा बाई परणावे कोई दे। नोदियो के बापजी कन्ने घर री चिंता करो। अरे। आप जो तैयारी करता वो। अरे। तो आपरे धूणी रो धुओं हाले अंती तो मूं घणो तेज हालूं। अरे सा। अरे नारद जी, अरे नारद जी आकाश मार्ग से बेतई बात बिचारियो राम। नारद जी आकाश माई ने बेतई बात बिचारी हो। अरे नारद जी आकाश मार्ग में बेता बात बिचारियो राम। नारद जी आकाश मार्ग में बेता बात बिचारी। अरे बिना पोसे दरबार बात कुण केसी सारी म्हारी ओ राम। बिना पोसे दरबार बात कुण केसी सारी म्हारी ओ राम। हेमाचल री जाइयो गवरा शिव जी ने परणाइयो राम। हेमाचल री जाइयो गवरा शिव जी ने परणाइयो राम। अरे शिव जी ने परणाई रे जूना जोगी ने परणाइयो राम। शिव जी ने परणाई वो जूना जोगी ने परणाइयो राम। अरे हेमाचल री जाइयो गवरा शिव जी ने परणाई। हेमाचल री जाइयो गवरा शिव जी ने परणाई। अरे नारद मुनि जन्म रा सुगलिया म्हारी करी सगाई ओ राम। नारद मुनि जन्म रा सुगलिया म्हारी करी सगाई राम। अरे म्हारी करी सगाई रे नारद, म्हारी करी सगाई। म्हारी करी सगाई ओ म्हारी, म्हारी करी सगाई। नारद मुनि। अरे। शहर थी बारे ऊभा। अरे। आपरे पाड़े सतार वणे, सतार रे माथे नारद मुनि राग छेड़ी। अरे। बाजे मरदंग ताल कड़ाकड़ शंख समाए। समाए। और कुंडल मन अपंग सुरत कर वीण बजाए। अरे। शहर सर्व ही सुणत है, नजरे नी आवे कोई। कोई। नहीं आकाश नहीं पैताल में वा राग असुंबे होय। राजा हेमाचल आपरी दूरबीन ले। अरे। और शिखर रा महल ऊपर चढ़ी ने दूरबीन थी दृष्टि लगाई। अरे। हुक्म दियो हजूर, तुरंत दूरबीन मंगाई। मंगाई। और सड़ शिखर के महल दूर से दृष्टि लगाई। लगाई। एक सन्यासी वहां खड़ा। अरे। राजा हेमाचल देखे जी तो एक भगवा वस्त्र पहरियोड़ा महात्मो जी ऊभा। अरे। राजा हेमाचल मन में विचार कीधो रे एड़ी राग करवा वाला वे नी वे, पण नारद मुनि वेणा चाहिजे। राजा मन से यूं कहे कि शायद नारद होय। होय। तो नारद को जाण निरपाण आप वे पैदल जाए। जाए। और दिए परिक्रमा चार कदम को शीश नमाए। नमाए। नारद मुनि ने जोणिया तो राजा हेमाचल पगोती पैदल दौड़े होमे गया। अरे। जाए नारद मुनि ने नमस्कार कीधा, चार परिक्रमा दीधी। अरे। नारद मुनि आशीर्वाद दे रिया है। अरे। अबे हाथ जोड़ हाजर खड़ा, ऋषि धरे सिर हाथ। हाथ। अरे नारद से राजा कहे कि हमारो जन्म सनाथ। अरे। राजा हेमाचल कहे कि आप पधारवा थी मैं सनाथ वे गयो, गरीब थो जणो अमीर वे गयो। अरे। और पधारो और मारी कुटिया ने पवित्र करो। अरे। नारद मुनि कह रहे, ओपे हकवण करवा आया हो महादेव जी रो। और हमें मनवार तो वेगी, हमें जाओ तो कोई तकलीफ है जेड़ी बात। नारद मुनि राजा हेमाचल रे हाथे आपरे दरबार में आया। अरे। बड़ी जुगती थी आसन दीदो। अरे। नारद मुनि ने राजा हेमाचल बात करे रिया, थोड़ी टेम में भोजन पण वणी तैयार वो है। राजा हेमाजल के बापजी, आपरो हुकम वे तो भोजन तैयार है। अरे। महादेव जी देखियो रे, ओपे हकवणना कोम ती आयोड़ा हो। अरे। और पहली भोजन री मनवार वे जको ना बीजो देणो कोई दे। पसे जीमियो पसे ज हकवण वाली बात करो। करइयो। अबे राजा हेमाजल नारद मुनि ने भोजन जिमाड़ी रिया, नारद मुनि भोजन जीमे न राजा हेमाजल मन में बैठा बैठा खुशी वे रिया है। अरे। के आज मारा ओहो भाग्य जको नारद मुनि हरि का भक्त मारे घरे प्रसाद करे रिया है। अरे। अबे जीम सूठ तरपत भया, निरपत के धन आज। आज। नारद मुनि जीमे सूठे तरपत हुआ, राजा हेमाजल कहे कि आज मैं धनवान हो गयो। अरे। जीम सूठ तरपत भया, निरपत के धन आज। आज। पण राजा से नारद कहे कि हम आयो एक काज। नारद मुनि कहे कि मूं जीमवा ती आप खुशी हुआ हो, अरे। पर मैं तो एक कोम ती आयो हूँ। अरे। राजा हेमाजल के बताओ आपरे केड़ो कोम है? खमा। नारद मुनि के कोम ती आयो पण मन थोड़ी केतो न हरम आवे। अरे। क्यों? के कोई बताऊं काज कहता मोहे आवे लाज। लाज। और तुमरी पुत्री गवर जारे मूं आयो सकवण आज। आपरी बेटी गवरां देजी रो हकवण करवा रे वास्ते आयो। अरे। राजा हेमाजल के चिंता क्यों करो? अरे। मोरे तो बाई यूं मोटा हुओड़ा है, मोने कदू को विचार वे रियो के बाई रो हकवण करणो। अरे। और आप तो नारद मुनि हो, तीन लोक री जोणवा वाला हो। अरे। और बाई रो हकवण करावो तो कठी भले ठकोणे। पण महाराज एक बात रो ध्यान राखजो। अरे। मोरे राजपूतों रे एकोड़ा बेवड़ा गनात में वणनो ध्यान राखजो। अरे। वियो एड़ो वेणो सीजे कि एक आदमी रे मांय गुण वे वंती डबल गुण वेणा सीजे। अरे। छत्रपति राजा रो कंवर वेणो सीजे। खमा। एक आदमी रे मांय रूप वे वंती डबल रूप वेणो सीजे। सही छे। रूप रंक गुण दूण वे वंश उजळो होय। होय। जस करां सजन को तो मैं सकवण करसां तोय। तोय। तो आप को जठी हकवण परो करां। नारद मुनि कह रे, राजा तो पहला थी अतरो बंदोबस्त कीधो। अरे। ने वण फूटरा रो नोम खोला जर काटा कोई कही। अरे। पण ओपी हकवण करवा आया तो महादेव जी रा वखोण तो करो। अरे। के हे राजा, जण बिया रो मूं हकवण करवा आयो, वणो रे जेड़ो दुनिया में न तो कोई छत्रपति है, है। न वणो रे जेड़ो कोई गढ़पति है। अरे। और न वणो रे जेड़ो कोई सुंदर है, रूपाळो है, वणो रो सुख तो सरावूं तो माप ही मळे कोई दे। कोई बतावूं काज। नारद मुनि कह रिया है। अरे। के कैसो गढ़पति जोय, कैसो सुख सरावूं। अरे। हे राजा। अरे। मूं जण बिया रो हकवण करवा आयो, हमें वणना कोई वखोण करूं। अरे। कैसा करूं वखाण, कैसो छत्रपति बताऊं। बताऊं। और कैसो गढ़पति जोय, कैसो सुख सरावूं। अरे। रीस क्रोध मत मोनजो। मोनजो। देखो राजा, मूं विद राजा रो नोम खोलूं, रिये मत बळजो। अरे। क्योंकि मूं थोरे घरे आयो। अरे। घरे आयो न मां जाइयो बराबर वे। अरे। रीस क्रोध मत मानजो, हम आयो तुम सरणाय। अरे। और तुमरी पुत्री गवर जा वा शंकर को परणाय। आपरी बेटी गवरां देजी महादेव जी ने परणावणा है। अतरो कहतो ही राजा हेमाचल ने रीस आई, एड़ी री सोटी झाळ, क्यों रे महाराज? अरे। एड़ा लखण नी जोणिया, नी तो मेड़ना मांय नी आवा देत मारी बाई गवरां और कठे महादेव जी। अरे। अबे राजा हेमाचल ने रीस आई, राजा री कसेड़ी जमियोड़ी नौकर चाकर हुकम हवलदार बैठा था। अरे। बेलियों भाळो का महाराज रे उड़े ठाठ है। अरे। धक्का है, धूबा है, लात है, महाराज रे तो धमीड़ा पड़ना मोड़िया। मोड़िया। और दरवाजो बंद कीधो पोलडो के वेर नाइन बारे परा जाए नी। अरे। नारद मुनि कह रे, वियाव तो सेठी री वनोड़ी हमेती नी रे। अरे। राजा हेमाचल कियो, गतू मारवारो नी कियो, बारे निकालो। अरे। नारद मुनि ने धक्का धूबा दे बारे निकालिया। खमा। नारद मुनि कह रे, ओपे तो ब्रह्मचारी आदमी रिया। अरे। ओपो ने ठा कोनी के हक वे। ए तो हगाइयों ठगाइयों 4 दन रे, नेरोती बात कीधी वे तो पाटियो थाले पड़े। पड़े। नारद मुनि पासो लारे भाळे के हमके राजा ने दिया परी आवे, अरे। ने पासो परो बुलावे, तो हमके 4 दन रे नेरोती बात करूं। करूं यूं। नारद मुनि ज्यूं लारे भाळियो ने के राजा हेमाजल के महाराज बुआ जाओ। अरे। एड़ा लखण नी जोणिया नी, मेड़ना माय नी आवा दो। अरे। आय मैं अटक मन पीसे रियो, जरणा झरी अपार। अपार। तू भगत कहीजे राम को ने नीतर देतो मार। महाराज, ये तो भगमा गाबा पेरवा नी, खाल खराब परी करूं, ठा है तोने। अरे सा। नारद मुनि कह रे, हमें ओपरी कारी को लागे, महादेव जी रे भाग वेजी गई, ओपे करनी मार खावे। अरे सा। नारद मुनि आपरो मन विमान लेन उड़िया देख कैलाश रे माय। माय। मोळा पड़ियोड़ा फोल्डिंग बोड़ा होठो रे माथे कटाई आयोड़ी। अरे सा। और शंकर भगवान नारद मुनि ने आवता देखे, महादेव जी राजी हुआ, कियो रे रंग सोटनो करावीने आयो देखी। अरे सा। अळगाती पूछ्यो रे नारद कीकर हुओ? अरे। के थे बोला बोला हेटा बो हमें। अरे सा। अरे नारद, बात तो कर। के थे बोलो मती के हमें। अरे। बोले शंकर देव नारद, तुम कैसा कीना? कीना। हे नारद, थे वठे जाइन कीधो कीकर? थे कोई ऊंधो काम तो नी कीधो, म्हारो नाम लेणो तो। अरे सा। बोले शंकर देव नारद, तुम कैसा कीना? कीना। अरे हेमासळ घर जाए नाम मेरा नी लीना। अरे। नारद मुनि कहे थे बोलो मती। अरे सा। नाम तुम्हारा नहीं लिया जतरे अजर नी आई औंस। औंस। थारो नाम नी लीधो जतरे तो कठे हाले न कठे हाथ मोड़्यो। अरे। नाम तुम्हारा नहीं लिया जतरे अजर न आई औंस। औंस। और नाम तुम्हारा ले लिया जर विदा हुआ सिर वोंस। वोंस। घराधणी वोड़ो ती हीक दीधी ओडे। अरे। बिनोयोड़ा। शंकर भगवान के नारद, रिये क्यों बळे? अरे। क्रोध मत कर। नारद क्रोध निवार, तुम्हारा वैरी लेवूं। लेवूं। तू होस मत कर, मूं थारो वैर लूं। अरे सा। नारद क्रोध निवार, तुम्हारा वैरी लेवूं। लेवूं। और काहे उज्जैनी शहर पलक में दाटी देवूं। देवूं। मैं जोगी अवधूत हूँ, खूब देखावूं खीज। खीज। और पकड़ हिमाचल राय ने गवर लेवूं पन्नीज। मारे हाथे महादेव राजा हिमाचल ने बोधीन गौरव दीजी पन्नीजी ना हूँ। अरे सा। नारद मुनि के मूं वटारो खेल देखे ना आयो, थे बोलो बोलो हेटा बो। अरे। राजा रे पाड़े तोप है, किलो है, आटिया है, सेना है, फौजो है, थोरे पाड़े होमोन कोई। अरे सा। सड़वा ने बळद ने बजाड़वा ने हिंगड़ू तीजू जोर नी पाड़े। अरे सा। और बैर लेणो वे तो बावड़ो में बळ सहीजे, जोर सहीजे। अरे। ने बोला बोला हेटा बो, मारू मोनो गोजो पियो नटे मौज करो। अरे सा। नारद मुनि के राजा, वटे राजा है। अरे। शंकर भगवान ने रीस आई है। खमा। तो भोलेनाथ तो भोंगड़ भूता है। अरे। अतरो कहतो ही महादेव जी ने रीस आई, आपरे धूणी माथा आसण परो सोड़े। अरे। और ले शंख ने कैलाश री टूक रे माथे जाइन आवाज लगाई। अरे। 50 करोड़ परती रे माय सांप गोयरा, हाफ विसु बोदरा, पलडोटिया सिंह, भूत दैताल गंधरी, एक संदरे माय फौज बणी ना आवो जड़ी बात करो। करो। भोलेनाथ आपरो शंख री आवाज लगावे, कैलाश री टूक थी नीसा आवे, नोदिया ने ऊभो करे, माथे भगमी गोदड़ी वसावे, बाघ री बागोंबर खवारे आड़ी परी बोंधे। अरे। और नोदिये सवार वेवा रो विचार कीधो, नारद मुनि ऊभा ऊभा हंसे कि यूं क्यों करे? अरे। यूं करवा थी कोई राजा बाई थोड़ी परणावे। अरे। थोड़ी टेम हुई, कैलाश रे स्यारे पाड़े फौज सड़नी मोड़ी। खमा। जोड़े कोई तीड़ आवतो वे ज्यूं। अरे। ज्यूं कैलाश रे नेड़ा आवे ज्यूं हालवा ने जगह कम मळे। अरे। जो घड़ीक वे वणो रे माथे, घड़ीक वे वणो रे माथे। माथे। बम्बई री सिटी ट्रेन वे ज्यूं। अरे। अबे नव नव गज दल सड़ गयो, गवर तणे उपकार। उपकार। नव नव गज दल सड़ियो जमी थी। अरे। नारद मुनि ओगड़े ने देखी जी तो कैलाश रे स्यारे पाड़ा जोड़े कोई बारे मेघमाळा लेन घटा उपड़ी वे जी। नारद मुनि की और गजब वे गया। अरे। वो तो परलाकार है। खमा। आ फौज नी है। अरे। अबे लश्कर देख अपार सोच नारद मन होई। होई। ने होसी परले कार कैलाश उज्जैनी रे तोई। तोई। नारद मुनि कहे, ओ तो हाली वटे जोणे बुलडोजर खड़ियो। अरे सा। सीधो पेवर बणी। अरे। ने महादेव जी तो रिये बळियोड़ा, आणो तो ठा पड़े कोन, पाप हैंग मने परो लागी। अरे सा। लश्कर देख अपार सोच नारद मन होई, होई। और होसी परलाकार कैलाश उज्जैनी रे तोई। तोई। मौत वना सभी मरे हैं, दोष लगे है मोय। अरे सा। ए बापड़ा मौत वगर परा मरी। जाइन भोलेनाथ ने हाथ जोड़िया नारद मुनि के, भगवान, मैं तो आपने मजाक कीधी है। अरे। आप तो अपर बल हो, आपरी माया रो कोई पार थोड़ी है। अरे। लेकिन भगवान, वैर तो ओपरे न उज्जैनी रे है। अरे। ए वस में गोम आवे, अणे कोई वगाड़ियो ओपरो। अरे सा। ए बोडे पलटा जाता, पीवण हाफ जगो हल्ट के हा खोसी। अरे सा। के नारद, हमें कोई कारी नी लागे। अरे। क्यों? क्योंकि फौज आईज थोड़ी है। फौज तो पसा पसी को धके आली है तो कोई बूढ़ा लोंगा लारे रिया है। अरे। नारद मुनि कह रे, खासो काम तो लीधो परो भाई। अबे नारद, कोई इलाज नी है, ना तो थारे पाड़े ना मारे पाड़े। अरे सा। अबे तो एक इलाज है कि अतरो कोई तेज आदमी हालवा वाळो वे। वे। पवन रे झरोके। अरे सा। और जाइन फौज रे आडो बळे, ने म्हारा नोम री ओण दुआई दिए तो फौज पाछी वळे। पण नारद मुनि के आपरो हुकम वे तो मूं तो ओंख मीसे ने ऊंगाड़े जेड़े फौज रे आडो वळूं। अरे। तो जाओ नारद, पूरी फौज ने पासी परी वाळजो। अरे। पण एक विसवा विसवा ने उज्जैनी जावा री छुट्टी परी देजो। दौड़े नारद देव शंकर री देत दुआई। दुआई। और सीता बलपति सिंह अवरों ने फरी मनाई। मनाई। सर्प गोईरा वरजिया, विसु दिया सलाई। सलाई। अवरों को तुम खाईजो पण एक गवरों को मती खाई। विसुओं ने कियो कि भाई तोने महादेव जी री सोगन है, गवरों जी ने मती खाजो, पूरा हेर रे बटे। अबे नारद विसु नाथ। अरे। नारद मुनि, विसु। अरे। ने नाथ कुण? महादेव जी। अरे सा। महादेव जी नोंदिये सवार, हाथे नारद मुनि। अरे। ने धके विसु री रपट वे। अरे सा। जाणे पाटो फूटे ने पाणी नीरियो। अरे। बराबर उज्जैनी जटे नारद मुनि पहला हकवण करवा गया था, जण जगह ऊभे ऊभे राग कीधी थी, वटे जाइन पासी वाईज राग छेड़ी। छेड़ी। और विसुओं ने कियो के जाओ त्रास देन वेगा आवजो। विसु को दीना वसन, देवो शहर को त्रास। त्रास। हम और नारद यां खड़ा, पीछे आणा पास। पास। जाओ शहर ने त्रास देन वेगा आवजो। अबे वण शहर रे मांय, उज्जैनी रे मांय एड़ा विसु ढळिया। अरे। जको हपना में देखिया हो तो बी आवे पोकड़ी आळा विसु। अरे सा। डंक तो विसु मारे ने कोम गोगा जी रो करे। अरे। अबे पूरा शहर वाळे मांय हाय त्राय, हाय त्राय मची, बूढ़ा आदमी। अरे। मिले ने आपस रे मांय सरसा करे और केवा लागा, अजब ऐसी आय असंग दल विसु आया। आया। और सर्व शहर रे मांय लोगों ने त्रास देखाया। देखाया। पलक एक बीती नी, एक पलक नी हुई, मनख तो हाय बूढ़ो करवा लागा। अरे। कियो रे जाओ कटे? अरे। कणी बूढ़े आदमी कियो रे भाई, पहला देखो महादेव जी रो हकवण करवा आया था नारद मुनि। अरे। और वणों री पूजा करीन मेलियोड़ा है, जो शायद वो दुख महादेव जी दिए है। अरे। तो कियो हमें इलाज कोई करो। अरे सा। कणी कियो रे वो गोम खाली करीन हिमाड़ा में परा जाओ। जा। विसु जरे पासा जाई जरे गोम में परा आवो, जतरे बारिश बो। अरे सा। नी, पूरा शहर वाळा गोम थी बारे जावा रो विचार कीधो। कीधो। महादेव जी ने ठा पड़ियो। अरे सा। क्योंकि मन की लिखे सो देवता, तन की लिखे सो पीर। पीर। ने मन तन री दोनों लिखे उणका नाम फकीर। महादेव जी देखियो रे, ए तो हिमाड़ा में परा जाई, विसु झाड़के झाड़के अणों रे लारे कटे रोता फरी। अरे सा। महादेव जी बटे ऊभा ऊभा आज्ञा मंत्र सलायो, पूरा शहर रे ओळे दोळे अग्नि रो कोट निकालियो, मगदू रे कोई कीड़ी बाहर नी जा सके। अरे सा। गोमे रे कियो रे हमें मौत आई। अरे सा। क्यों? के घरे आवो तो विसु रो डंक ने बारे जाओ तो अग्नि रो कोट। कोट। जाणो कटे? अरे। कणी कियो रे राजा हेमाजल ने जाइन हाथा जोड़ी करो। करो। और राजा हेमाजल आपरी बेटी गवरां दे जी महादेव जी ने परणावणा करे। करे। तो जीवा री आस है, नीतर है कोई ने। तो गोम वाळा मिले। अरे। और राजा हेमाजल ने केवा लागा, लोके करी फरियाद को इत किण दिस जावो। अरे सा। राजा ने कहे के हमें रस्तो तो बतावो। अरे। राजा के मने डोडी नी हूजे, मारे हेठे एड़ा रा एड़ा विसु तो। अरे सा। लोके करी फरियाद को अब किण दिस जावो। जावो। और बारे अग्नि घर डंक, जीव ने कैसे बसावो। बसावो। सारा ही मिलने अर्ज करे और जोर नी पास। पास। ने तुम राजा कन्या दियो तो जीवा री है आस। आपरी बेटी गवरां दे जी महादेव जी ने परणावणा करो तो जीवा री आस है। राजा हेमाजल मन रे मांय संकल्प लीधो। अरे। के जो हमेरी घड़ी थी विसु खत्म परा हुआ, हुआ। तो मारी बेटी गवरां दे जी महादेव जी परा परणीजी। विसु हपना वाळी बाजी, हता के हता ही नी जोण। अरे। अबे राजा हेमाजल ने ठा पड़ियो के नारद मुनि और भोलेनाथ शहर थी बारे ऊभा है। अरे सा। राजा हेमाजल हूतर री आटी हाथ में ले, ले। और भोलेनाथ रे जाइने शरणों में पड़िया। अरे सा। नारद को कीनी अतुत, रुद्र के लागा पाय। पाय। माया सर्व मेट के आप कैलाश सिधाए। अरे। और सोखो सावो देखने, मैं लगन देऊंला लिखाए। लिखाए। महादेव जी ने के आपरी माया होपटे ने घरे पधारो। अरे। और बढ़िया हावो देखे ने मूं आपरे लगन पहुंचतो परो करो। भोलेनाथ कैलाश में गया। अरे सा। नारद मुनि देवलोक में गया। अरे। देवतों ने आश्वासन दीदो। खमा। कि अरे भाई, महादेव जी रो पार्वती जी रो हकवण हुओ है। अरे। और थोड़ा दिनों में ब्याह वेई, पछे कार्तिक स्वामी अवतार लेई, थोरे दुख रो निवारण परो। और शंकर भगवान तो ज्ञान ध्यान री पलक में विराजमान वे गया। अरे। और राजा हेमाजल दरबार में आया। अरे। दरबार में आवतो ही राणी मैणावती आवाज लगाई। अरे। हलकारा ने भेजियो, राजा ने महल में बुलाया। बुलाया। राणी जी कह रे, मैं एड़ी बात हुणी है कि आप बेटी गवरो देजी रो हगपण महादेव जी रे हाथे कीधो है। कीधो है। राजा हेमाजल के, हाँ, बात हासी है। अरे सा। राणी मैणावती कह रे, कोई थोरे कोठे अकल परी खूटी? अरे सा। के कणे कोई गोजो पाइयो? पाइयो। वे होमी ने थे राजपूत, थोरे वणो रे हगपण कदू का वे? अरे सा। राजा हेमाजल के, रोणी थे गवरो देजी रे महल में था, विसू आया जद थोने ठा को पड़ियो नी। अरे सा। रोणी थे अजोण हो, जोण मत जोने स्वामी। स्वामी। रोणी थे अजोण हो। अरे ठा नी है। रोणी थे अजोण हो, जोण मत जोने स्वामी। स्वामी। और गढ़ भंजन वो नाथ, उपावण सृष्टि तमामी। तमामी। भोलेनाथ है, सृष्टि ने संसार ने घड़वा भोगवा वाळा, वणन तू होमी के री है। अरे सा। राणी ने ज्यूं त्यूं प्रमोद करे, राजा हेमाजल दरबार में आया। अरे। और ब्राह्मण देवता ने बुलाया। खमा। क्यों रे महाराज, बढ़िया हावो देखे ने लगन लिखो जेड़ी बात करो। तो महाराज बढ़िया सोको हावो देखे ने तेरस ने होमवार रे दिन रो महादेव जी रो लगन लिखे ने तैयार कीधो है। महाराज के, सा लगन तैयार है। अरे सा। हमें लेन जावा वाळो सहीजे। अरे। महाराज ने ठा पड़ियो के कैलाश तो आपरे भाभी कोनी देखी, जाओ किया पड़े। अरे सा। के महाराज, वो लगन रो काम है, टाबरों रो काम नी है। अरे। खर्ची पार्टी ने सहीजे रुपया पैसा लेन जाओ। अरे। झट राजा साहब मोदी खाने हुक्म दीधो, 50 मोहरां लावे महाराज रे खड़िया में नोखी। नोखी। जाओ महाराज, लगन लेन आपने जाणो पड़ी। अरे सा। महाराज के, जवी जी तो जाओ नी, मोहरों तो घरे पोसावोगी। अरे, नीचा आइए हाथ में। अबे महाराज, खड़िया रे एक खोना रे मांय 50 मोहरों, बीजा खोना रे मांय वो लगन वाळो कागज और महल ती नीचा उतरिया, थोड़े धके जाए जी तो राणी मैणावती रो महल। अरे सा। राणी मैणावती हाथ जोड़े ने महाराज ने पूछवा लागी, महाराज। अरे। आपने राजा कियो गाम भेजे, आप कियो गाम जाई रिया हो? अरे सा। के मूं बाई गवरों देजी रो लगन लेने जाऊं कैलाश में। अरे। के महाराज, राजा रो माथो काम नी करे। अरे सा। आप यूं करो, 2-4 महीना खोटी वे, कोई छत्रपति राजा रो कंवर लेन आओ। अरे। और राजा ती सोने बाई परा परणावो। अरे। और पसे ठा पड़ी तो जीमियो, पसे सुणू। महाराज तेर विचार में पड़िया के राजा के ज्यूं करो के रोणी के ज्यूं करो। अरे सा। पण जाए कठे, जन्नी खाए बाजरी वन्नी उठावे हाजरी। रावळी रोटी री आस राखे, ढाल रो खाकरो पास राखे। अरे। जाट के जाटनी जण गाम में रहणा। रहणा। ऊंट ने बलाड़ी लेन जाए तो ही होजी होजी कहणा। अबे राजा ती रवाने वेग्या, राणी मैणावती ती आगे रवाने वेग्या। अरे। और बाई गवरां देजी रो आगे महल है, बाई गवरां देजी हाथ जोड़ी ब्राह्मण देवता ने पूछवा लगा। तेरे जाते तो तोरणिए बल ऊबा। तेरे जाते तो तोरणिए बल ऊबा। तेरे जा महादेव जी थे तो तोरणिए बल ऊबा। शिव भोला थे तो तोरणिए बल ऊबा। तेरे जा थे तो तोरणिए बल ऊबा हो केसरिया, अडोलियो सायर गोरी, अडोलियो अवल वसेरी। तेरे जा थे तो तोरणिए बल ऊबा। सभी भक्तों रा दोई हाथ ऊपर वेणा चाहिए और जोरदार तालियां। तोरणिए बल ऊबा। अरे रे जा थे तो तोरणिए बल ऊबा वो केसरिया, सडोलियो सायर गोरे, सडोलियो नमल बसेरे। और ये महादेव जी थोरे कोनो राग मोती। अरे भोला थोरे कोनो राग मोती। कठे गजमोती? कोनो हमी भाळे तो मांय विसू लटके। रे जा थोरे कोनो राग मोती। शिव भोला थोरे कोनो राग मोती। महादेव जी मैं तो, तेरे जा मैं तो, आ पाड़े घूंघट ज्योति हो केसरिया, खड़ो नी ओ सायब घोड़ी, ओ खड़ो नी ओ अवल बसेरी। खड़ो नी ओ सायब घोड़ी, खड़ो नी ओ अवल बसेरी। खड़ो नी ओ सायब घोड़ी, खड़ो नी ओ अवल बसेरी। भोलेनाथ जी तोरण ने माथे आया। अरे। और वे भोलेनाथ री बरात ने देख अरे। और गीत गावा लागी। अरे हरिया बांसरी रे खंभ है, तोरण भयो रे तैयार। हरिया बांसरी रे थूंब, तोरण भयो रे तैयार। अरे सोना रे रूपा रे वाली रे सड़कली, मोतियों रो सुबो रे सुगाय। सोना रे रूपा रे वाली सड़कली, मोतियों रो सुबो रे सुगाय। हमें शिवजी चढ़े ने तोरण आविया, सैया मंगला रे गाय। अरे भोला रे चढ़े ने तोरण आविया, सैया मंगला गाय। अमर वींद बल रे आविया, आया हिमाचल रे द्वार। अमर वींद बल आविया। अबे हरिया बांसरी खंभ है, तोरण भयो तैयार। तैयार। शिवजी सड़े तोरण आविया, सैया ऊभी मंगला गाय। भगवान शंकर तोरण बांध। अरे। माइली कोनी आवे राणी मैणावती आरती संजोयोड़ी। अरे। आड़ी जाजम री कनात खोसियोड़ी। अरे। राणी मैणावती विचार कीधो रे पहला जाजम रो डोरो परो निकालूं। अरे। ने जमाई केड़ा ही फूट रहे परा भाळूं। अरे। क्योंकि हऊ ने जमाई देखवा री शौक घणी वे, बुओड़ी वे तो मसोणो में पासी परी आवे। अरे। क्यों रे जाजम रो डोरो निकाल, जमाई परा देखूं। अरे। ने पसे आरती उतारूं। अरे। तो भोलेनाथ तो मन री ठा पड़े। अरे। भोलेनाथ क्यों रे हाऊजी आपरो असली रूप देखवा हरू करे। अरे। ने आज रूप बनायो हो तो डुप्लीकेट है, नकली है। अरे। ने हाऊजी रे मारो रूप देखवा रो वेर कदे कोम पड़ी। अरे। अंदा तो राणी मैणावती जाजम रो डोरो निकालियो। अरे। भोलेनाथ आपरो रूप बदलायो। अरे। असली रूप केड़ो महादेव जी रो। पावड़ी पावड़ी नियारी देखी जोणे एक्सरे में फोटो खसायो। अरे। माथे हा बीसू पलडोटिया फरतोड़ा। अरे। मातली जटा खुली जाणे कोई भीलो रो जूबो विकरियोड़ो है जी। अरे। और भोलेनाथ जी आपरो रूप बदलायो, राणी मैणावती रे हाथ में थी थाल नीसो पड़ियो और राणी मैणावती मूर्छित वे गया। हवा घाली बाई रो नोकियो के होश आयो। अरे। राणी मैणावती के महल माथा पड़े मरणो कबूल, बाकी अण जोगीड़ा ने बाई नी पड़णो। अरे। ब्रह्मा जी और विष्णु भगवान पाड़े ऊभा महादेव जी रे होदो दीदो के कहूं होंग क्यों करो हो? अरे। अंती पाड़ा पर रो। अरे। महादेव जी के मैं देख्यो, हाऊजी मारो रूप कदे कदे देखे असली। अरे। हवे आरती संजोवी, आरती उतार। बिन टेम रे माय सखियां महादेव जी ने और गीत गावा लागी। भोलेनाथ ने तोरण माइली कोनी ले गया, सवरी में विराजमान करिया। अरे। सोना रूपा री खूंटियां मोतियों रो शौक पुराय। पुराय। और शिवजी सड़े सवरी आविया, सेयो ऊभी मंगला गाय। भोलेनाथ सवरी में विराजमान वे, माता पार्वती जी ने कने बैठाया और ब्राह्मण देवता मंत्र बोलवा लागा, सुस्त्रिय विना साक्षात धर्म कल्याण आयो वरदी दसो वरदी, सवतो ही दे सवतो यो माँ कांति पुष्कर शांति मतवाला काशी की जय स्वाहा। भोलेनाथ सवरी में विराजमान वे। अरे हमें मारा गवना बाई पहलो फेरो देवे। हमें मारा गवना बाई पहलो फेरो लेवे। अरे हमें मारा गवना रे बाई रे पहलो रे फेरो लेवे। अरे हमें मारा गवना बाई पहलो फेरो लेवे। अरे पहले फेरे, पहले फेरे। दिवड़ली। पहले फेरे, पहले फेरे माता री दिवड़ली। अरे हमें म्हारा गवरा बाई दूजो फेरो ले। अरे हमें म्हारा गवरा बाई दूजो फेरो ले। अरे दूजे फेरे, दूजे फेरे, हमारी भणे जी। दूजे फेरे, दूजे फेरे, हमारी बधेगी। अरे हमें म्हारा, क्या बात है? अरे हमें म्हारा गवरा बाई तीजो फेरो ले। अरे हमें म्हारा गवरा बाई तीजो फेरो ले। अरे तीजे फेरे, तीजे फेरे, भुआ री भतीजी। अरे तीजे फेरे, तीजे फेरे, भुआ री भतीजी। रतन जड़त होनारा कंगन, ए म्हारा भुआ जी बगसाया हो राम, भुआ जी बगसाया हो राम, आई है धरणी आई, ए राम, ओ, आई है धरणी आई, ए राम हो राम। हाँ, रतन जड़त रा कंगन, भुआ जी बगसाया हो राज, भुआ जी बगसाया हो राज, आई है धरमिया री बेला। और अरे हमें म्हारा ए गवरा बाई सोतो फेरो ले। अरे हमें म्हारा गवरा बाई सोतो फेरो ले। अरे सोते रे फेरे, सोते फेरे, होया रे पर। अरे सोते फेरे, सोते फेरे, होया रे पराया। अरे मोरियो ए माय, अरे गवरा बाई चाल्या सासरे ओ माँ, मोरियो। मोरियो ओ माँ, गवरा बाई चाल्या ए तो सासरे ओ माँ, मोरियो। अरे मोरियो ए माँ, अरे भुआ री भतीजी रे चाली सासरे ओ माँ। मोरियो ओ माँ, अरे गवरा बाई चाल्या वे तो सासरे ओ माँ, मोरियो। सबरी नीचा उतर और डेरा रा दस्तूर हुआ, तंबू दिया तणाय। सिरख पतरणो सावटू ढोलियो दियो ढळाय। राजा हेमाजल रे रावळे लिखिया विधाता लेख। गावे सीखे सोंभळे ज्योंरा वैकुंठों में वास। या तीजड़ी गाई, बोल भोलेनाथ की जय हो। शिव भोळो परणवा जान हड़बो लो न जी। भोळो परणवा जान हड़बो लो न जी। शिव भोळो परणवा जाए हड़बो लाल जी। और कोनों में, कोनों में, कोनों में, कौन हड़ावा तेरे हड़बो लो न जी। अरे कौन हड़ावा तेरे हड़बो लाल जी। ए कौन हड़ावा तेरे हड़बो लो न जी। ए कौन हड़ावा तेरे हड़बो लाल जी। महादेव परणवा जाने हड़बोलां ने जी। शिव जी परणवा जाए हड़बोलां ने जी। विसुओ रो वागो पेरे हड़बोलां ने जी। विसुओ रो वागो पेरे हड़बोलां ने जी। गळा में, गळा में गोगो घाले हड़बोलां ने जी। गळा में गोगो डाले हड़बोलां ने जी। विसुओ रो वागो पेरे हड़बोलां ने जी। विसुओ रो वागो पेरे हड़बोलां ने जी। महादेव परणवा जाने हड़बोलां ने जी। शिव भोला परणवा ने जाए हड़बोलां ने जी। ओ। नोदिया थी नीचो उतारियो, नोदिया ने भोलेनाथ माथे बैठा। अरे। और नोदिया ने के भाई हमें धीरे धीरे आपरे साधारण गति थी जाणो। हे। धीरे धीरे महादेव जी वेणा मोड़िया। अरे। गाम मांयती 50 छोकरियां भेळी हुई के हालो आज अमर वीद आवे जको केड़ाई के देखो तो खरी। अरे सा। गाम थी बारे गीन के महादेव जी नोदिये सवार आवता देखिया। देखिया। गळा में गोगो जी बीजा। अरे सा। छोरियां राजी हुई के हालो वो जोगीड़ो आवे, अणे कठे जान देखी वे तो परो कई हो कोनी। अरे सा। बराबर महादेव जी रे पाड़े आवे, छोकरियां पूछवा लागी। अरे। अरे भगमा वस्त्र पेरने गळे बागंबर तूर। तूर। भगमा वस्त्र पेरने गळे बागंबर तूर। तूर। अरे जान बतावो जोगी आवता, थोरो खपर कर दियो भरपूर। अरे सा। महादेव जी ने के जो जान री बधाई देता हो तो गाम में आवो तो घाट सा टकड़ो थी खपर होट ऊपर भराऊं। अरे भूखा राखां कोनी। महादेव जी तो हंसवा लगा। अरे सा। महादेव जी कह रे मने जान रू पूछे। अरे सा। हंस बोले शिवनाथ बत्तीसों दोत बताए। अरे। हंस बोले शिवनाथ बत्तीसों दोत बताए। बताए। अरे हेमाजळ रा राज में वीद तो हमेशा आए। अरे अजय आयो हमें। राजा हेमाजळ रे अठे परणी तो मूं ईज आयो। अरे सा। छोरियों के महाराज हावळ बोलो, राजा ने ठा पड़ियो तो माथो ही मालूपो परो करी। अरे रेवा कोनी दिए अठे। हाँ, तुम हो जोगीराज वसंतो शीतल बोलो। बोलो। और तुम ही भीख के कारण घर घर क्यों डोलो। महादेव जी के राजा री बाई परणी द्वारा भाग गया तो भीख मांगता क्यों फरो? अरे घर घर। महादेव जी के हतरे बात मने कोनी आवे, जान हींगड़ा ने पूंछड़ा वस में आ है। अरे सा। छोरियों कह रे अमर वीद के जो काउंटा एड़ा ही वेता वी तो। अरे सा। छोरियों वटाव गी गाम रे माय। अरे। और पूरा शहर रे माय हाको फोड़ियो के हालो अमर वीद आयो, जान जोवा जाओ। अरे सा। महादेव जी तो उज्जैनी री हूनी बरजों बणियोड़ी। अरे। वटे क्यो रे अजे दन घणो ही है। अरे। ने होमेला वाला आवी जर परा जाऊं उठे। अरे सा। एकण पाड़े नोदिया ने बोदियो वाग री बागंबर वसाई। अरे। और धके तूंबी है, खपर है, गोजा री सलम है पड़ी, क्यों दुकानदारी जमावे। अरे। ने ओको मिशन ज्ञान ध्यान री पलक में। थोड़ी टेम हुई गाम में थी 50, 100, 150 छोकरियों भेळी वेन आई। अरे सा। आवता तका महादेव जी रे घरट लगाई, ओळे दोळे घेरो घालियो रो। अरे। महादेव जी कह रे, ओपरे तो ओको ही नी खोलणी, सोन फरता काइयो वेन जाता रही। अरे सा। ए लुगाइयां ऊभी ऊभी वण माई थी एक लुगाई बोली। अरे। के भाई एक एक बाटो अण बळद रे नी देई जणे घराधणी री सोग में। अरे सा। एक नार ऐसी कही रे सबको गाली गाल। गाल। एक एक अण बैल के सबको देवण हार। हार। अरे एक नार ऐसी कही ने सबको गाली गाल। गाल। एक एक अण बैल के ने सबको देवण हार। ज्ञान ध्यान री पलक में नोदियो के म्हारा सूखा अब। अरे सा। नोदियो के तो ओको मिशन बैठा, नोदिया मां धड़ाधड़ जोणे बड़ू खंडो ट्रक उतरणी मोड़ी। अरे सा। थोड़ी टेम हुई भोलेनाथ देखियो रे खाल खराब हुई तो माथे वरे की करबो। अरे सा। शंख लेन आवाज दी दिया, छोरियां नासती भागती जाती रही। अरे। कोम में जाइन हाको फूटो, राणी मैणावती रा महल में एक जाइन बीजी आवे, तो बादो। अरे सा। राणी ने कहे के एड़ा जोगी ने बाई परणावो, वण करती जन्म ती जहर परो देणो तो। अरे। अरे अण करती तो वेराम परी नोकणी थी। अरे सा। अबे राणी मैणावती तो हठ पकड़ी। अरे। क्यो रे महल माथा पड़े ने मरणो कबूल, बीजो अण जोगीड़ा ने बाई नी परणाऊं। अरे सा। माता पार्वती। अरे। राणी सती आपरो मेल रो झरोको दे खोल। अरे। और भोलानाथ री वा लीला ने देख मनो मन प्रसन्न हुआ, हंसवा लगा। अरे सा। क्यों रे आज भोलेनाथ जुगती थी भोंग पिए ने आया, पूरा शहर में हाय त्राय मची है। अरे सा। राणी मैणावती पार्वती जी ने हंसता देखिया। अरे। राणी मैणावती कह रे, थू तो हंसती लाज छोड़ी। अरे। थने ठा नी है, थारे वास्ते आज आधो शहर दुख देख रियो। अरे। और थने हंसनो कीकर आवे? अरे सा। पार्वती जी मन में हंकीज गया के माजी मने कठे हंसती देखी। अरे सा। झट आपरो शरीर बठे सोड़े और सूक्ष्म रूप मधरी माखी रो रूप धारण करीन जाइन महादेव जी ने फटकारिया। अरे। महादेव जी ने के, ओ काऊं होंग मोड़ियो अठे? अरे। अगर विधि थी ब्याव करनो है तो केसरिया बींद बणो, 33 करोड़ देवी देवता जोनिया बुलावो। अरे। और नीतर मूं आपती पहला कैलाश में परी जाऊं, पछे विधि थी ब्याव वे कोई नहीं। भोलेनाथ कहे, सती थोरा महल में जाओ। भोलेनाथ पूरी सृष्टि रो रूप खोसे, केसरिया बींद बणिया, 20 वर रा जवान। अरे। और देवतो रो आह्वान कीधो, 33 करोड़ देवी देवता जोनिया आवे लगा। अरे। एकण पाड़े ब्रह्मा जी, एकण पाड़े विष्णु जी, हकाई आवे तैयार हुआ। वे। अबे राणी मैणावती ने कणे जाइन कियो के राणी जी, जोन हमें आई है, वो तो कोई जोगी थो। अरे। राणी मैणावती महल रो झरोको खोलेन देखियो कि हाँ, हमें स्यार सौंद लगा है। अरे। भोलेनाथ बीजोड़ो शंख लेन आवाज दीधी है, 50 करोड़ परती रे मांय सांप, गोयरा, विसू, बोंदरा, पलडोटिया, भूत, दैताल, गंदरी, एक संद रे मांय जोन वणीन आवो जेड़ी बात करो। अबे उज्जैनी रे हिमाड़ा रे मांय 3 कोस री गड़द रे मांय जोन ही जोन आवे लागी, कदी झाड़ कोई हमो नी राखियो। अरे। महादेव जी झट हुक्म दीधो के भाई हनुमान जी कठे? अरे। हनुमान जी तैयार कूदता कूदता आया, हुक्म करो। अरे। क्यों अठे काऊं करो राजा रे, बठे जाओ दरबार में। अरे सा। जोन री बधाई देन आवो। खमा। अबे हनुमान जी कूदता कूदता गया, राजा रो सरे पोळ दरवाजो आयोड़ो। अरे। तोरण नी पूरी तैयारी कीधोड़ी, दरवाजो सजायोड़ो। अरे। और हनुमान जी जाइन एक डावा पाड़ा खवो मोड़तो थोड़को हड़ेलो दीधो, जो आड़ा दरवाजो ऊंधो। अरे। हाको मसियो जोरदार। अरे। राजा हेमाजण पूछियो, काणनो हाको है? अरे। के सा, एक जोनियो आयो जको दरवाजो पाड़ियो। अरे। अरे के अठी ज रोको, डोढी परी पाड़ी तो तोरण कठे बोधे ही। अरे सा। हनुमान जी कियो, हिंग जाओ मांय। अरे। धके जनाना मेलां है। अरे सा। हनुमान जी के जोन री बधाई देवा आयो, मूंडो बीजो एटवाड़ो है जी परो मेलो। अरे। कणे कियो रे थाली आली लागे ना आगो पोतराई ने मेलो हटा। अरे। हनुमान जी के थाली में नी हमजू, भोजनशाला किया पाड़े कड़ाव। अबे हनुमान जी लेगा भोजनशाला में। अरे। हनुमान जी ने अष्ट सिद्धि और नव निधि याद है। अरे। एक बार कड़ाव रे होमो हाथ करे, मूंडा रे होमो कीधो, कड़ाव हैंग खाली। खाली। फेर हाको मसियो, राजा हेमाजण पूछियो, घड़ी घड़ी काणनो हाको है? अरे। एमी तो घरी जोन आयोड़ी। अरे। के सा, वो जोनियो आयो वणे तो रसोड़ा में कासो आटो ही नी राखियो। अरे सा। अबे राजा हेमाजण ने बड़ी भारी चिंता हुई। अरे। के एक जोनियो नी जीमियो और 12 कोस री गड़द में जोन बैठोड़ी, आ काणू जीमाणी। अरे सा। बाई गवरों दे जी ने ठा पड़ियो। अरे। छोरियो जाओ, जीसा ने दरबार महल में बुलाओ। बुलाओ। बाई गवरों दे जी राजा ने के, जीसा। अरे। जण दन हेर में विसू आया था, हूतर री आटी लेन कीकर नमिया था? अरे सा। ज्यूं आज नमो परा, अणो री जोन ही जिमाड़ी, थोती नी जिमाड़ी रे। अरे। झट जाए और राजा हेमाजण महादेव जी ने नमवा रो विचार कीधो। भोलेनाथ कह रे, ओपरे कन्ने ब्याव करनो। अरे सा। और संसार में कहवत वे जाए, होरो जमाई रे पगे उगड़िया। अरे सा। पहला थी राजा हेमाजण ने महादेव जी एक भगमो अंसलो दीधो कि जाओ राजा, जटा तक जोन रे, बटा तक वो कड़ाव रे माथे राखजो, जो भोजन री कमी आवे कोई ने। अबे भोलेनाथ ने तोरण ने माथे लाया। अरे। और ए सखी सहेलियां भोलेनाथ ने गीत गावण लागी।